जय जगन्नाथ। गोटे सुंदर सकाल सकाल गोटे सुंदर भजन। तुम बिना प्रभु किए मोर अछि, काहागे कहिबी दुख। तुम बिना प्रभु किए मोर अछि, काहागे कहिबी दुख। आहे दुख हारी केवल तुमरे, प्रेम को मणिची सत, प्रेम को मणिची सत। तुम बिना प्रभु किए मोर अछि, काहागे कहिबी दुख। अंतरर भाषा बुझी पार बोली, तुमे त अंतर जामी। एणु ए अंतर देइछि समर्पी, हे मोर जीवन स्वामी, हे मोर जीवन स्वामी। तुम बिना प्रभु किए अछि मोर, काहागे कहिबी दुख। केमती लगिला भजनटी कमेंट माध्यम निश्चित कहिबे। एबे वीडियो कंटिन्यू करंतु। गुड मॉर्निंग। जय श्री जगन्नाथ। अनंत कोटि दंडवत श्री श्री जगन्नाथ पाद पद्म। आज हूँ शनिवार 2025 मसीहार 4 तारिख। आज 4 दिन है कौन प्रकार वीडियो मु काली तो किसी भी अपडेट करनी। 3 दिन पूर्व किसी शूटिंग भी करनी। टिके जो आमर थिला वार्षिक बंधु मिलन भुवनेश्वर थिला पुरी थिला सेगुड़ा सब जहाँ मो पाखे वीडियो थिला सेगुड़ा सब आपण मान सहित टिके शेयर करथि। आउ टिके देह भी असुस्थ थिला, तेणु करी मु आउ किछि आपण मान सहित शेयर करनी, सेति क्षमा चाहूँगी। एबे सब नित्य दैनंदिन जी जहाँ भी नित्य कर्म था सारी मु भावी आज भिडियोटी आरंभ करी। आपण मान सहित किसी गपसप हेबी, किसी समय आपण मान सहित कटेबी। जहाँ भी मनरे अच्छी मुझे सहित शेयर करने चाहूँगी। आज दिन समस्त मंगलमय हो या प्रभु जगन्नाथ पाखे प्रार्थना। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख वा भवेत्। ओम शांति शांति शांति। कथा आज दिनटी केमिति कटिव सबू मो सहित रुहतु देखु। मुझे सहित सब किसी शेयर करी। आज ता सहित मुझे पक्का 5 मिनिट कि 6 मिनिट आप सहित कथा हेबी। आउ गोटे भल शिक्षाटे मुझे शिक्षण किसी रखी जोटा कि आप दैनंदिन जीवन में कम आसो। चलतु कंटिन्यू करिए आज वीडियो। सकाळु सकाळु मु बाहर करके जो चाह कले कुछ बाहर कर फ्रिजर भीतर थिला ए लहुणी डबा गुड़ा बाहर कर दी सर डबा गुड़ा। तापर मु भाविली आज टिके शूट कर दिए। मु आज प्राय मासटे हेब मु ए लहुणी गुड़िक स्टोर कर रखी। मु मार्गशीर मास सेकेंड गुरुवार जहाँ घी बाहर करी आ मु बाहर करनी। आ समय भी मत हेनी। आज टिके लहुणी बाहर कर देबी। लहुणी बाहर कर सारा पर आपण सारे कथा होची। फास्ट गोटे बैच बुले दीची दही देखिपे आपण मैंने। आईपरी भाव में दिन टी आज मोर कटी। आपण मान सहित मु कथा होची। वीडियो कंटिन्यू करूँ।
नमस्कार समस्त को। आज मुझे आपण मान सहित किसी समय गपिबा जो आम जो कथा हवा कथा हबार प्रथम मुझे सहित शेयर करी। आम भगवान को समस्ते पूजा करती, समस्ते भगवान को ध्यान करती। आम भगवान को पाइबा कि भगवान को आम किपरि पाइबा? आम प्रथमे भगवान अर्थटा बुझा तेबे जाके आम भगवान को पाई परिबा। आम जानिबा जो भगवान भगवान चारटा अक्षर जो चारटा अक्षर मान्यता आम प्रथमे जानिबा। सर्वप्रथम आम जानिबा तापर जाके आम भगवान को चिन्हिबा बा भगवान को पाइबा। भगवान अर्थटा कौन? भगवान भर अर्थ होची भूमि, गर गगन, भग बार वायु, नर नीर। आमे जदि भूमि वायु गगन आउ नीर, नीर अर्थ जल, यही चारिटांक सहित जदि कनेक्ट हो जावा, ये पंचतत्व अच्छी किंतु भगवान अर्थ ये मुझे चारिटा बुझी। पंचतत्व जदि आम कनेक्ट हो जावा ताहले आम भगवान को पाई जावा। आम यही पंचतत्व कनेक्ट हाँपाई कौन करिया? सकाळू ब्रह्म मुहूर्त उठिबा, खाली पादरे किसी समय चलिबा बा मुंड लगेकी प्रणाम करिबा। क्या प्रणाम करिबा? ना भूमि को मुंड लगे प्रथमे प्रणाम करिबा। भूमि उपरे खाली पादरे चलिबा। तापरे खोला वायु रे बा पवन ठंडा पवन रे आमे किसी समय खाली पादरे चलिबा। तापरे कौन करिबा? सूर्य देवता सहित कनेक्ट हो जावा बा सूर्य देवता सहित कनेक्ट हाँपाई आम सूर्य देवता को किसी समय चाहिए, खाली आखिरे सूर्य देवता को चाहिए द्वारा तांकर जो सकारात्मक शक्ति थी से आम देह को आसो। प्रथम आम भगवान को आम चतुर्पार्श्वर पाइबा। आम भूमि वायु जल गगन पवन चंद्र सूर्य सबुथिरे आमको कनेक्ट करके रखिबा। सबुथिरे ही भगवान अछंती। सकारात्मक शक्ति आम पाखक आसो। बुझेला? एथर आम टॉपिक ऊपर को आसीबा। टॉपिकटा आज अच्छी आम को क्षेत्र में चुप रहिबा। बुझले कि टॉपिकटा आज अच्छी गोटे छोटिया गप माध्यम में आपण सहित शेयर करी। आम को क्षेत्र में निजको शांत रखिबा बा चुप रखिबा। जड़े गुरुंकर गोटे शिष्य थिले, से कौन करते ना आवश्यक ठारू बहुत गपी दौले। जोठी किसी आवश्यक नथिबो से जगार से गपीबे। सब बेले निज पाखे माने मागी माने जड़े किसी उपदेश मागी ना ताकू जाचिक उपदेश देवे। यही भली क्षेत्र में कौन असुविधा होती से शिष्यटीर मुझे सहित शेयर करुच्ची। गपटी जानिया पूर्वर प्रथमे समस्त को मोर नमस्कार। मु वर्षा स्वागत करुच्ची आपण मानकु मोर चैनल नाम हूँ आम घर आम बगीचा। मु ये चैनल रे घर करना ता सहित आमे किमिति आमर गछ गुड़िकर जत्न नबा, ता सहित विभिन्न पर्वपर्वाणी रे किपरि घरे पूजा करे, मु कौन भी जहाँ भी पिठापଣା जहाँ भी तैयारी करे से सब शेयर करे। ता सहित मु श्रीमद् भगवत गीता भी पढ़े। आउ जितेबाला मु किसी जिनस जानीपे जोटा कि आपण मानकर जानिबा आवश्यक बोली भावे, मोर सान भाई भौणी माने बा मो बड़ भौणी माने बा मो माँ माने मो बाबा माने जहाँ भी जे भी अच्छा मोर संपर्क माने समस्ते सब बंधु मानू किसी जदि नुआ किसी जानिली ताले मु आपण मान सहित किसी गपी दिए बा कही दिए। हेले आसंतु आज आरंभ करवा। अत्यधिक गपीबा द्वारा आमर कौन क्षति हुए? आज आसतु जानिबा जीवन को सरस सुंदर और सुदृढ़ करी गढ़ी तोलिबार एक सुंदर छोटिया कहानीटे मु आपण मान सहित उपस्थापना करुच्ची। अधिकांश लोकंकर दुखर कारण आपण कौन जानिछन्ति? स्वयं निजे। कारण कौनसी स्थान काल पात्र बा कौनसी परिस्थिति परिवेश को न बुझी बहुत किसी गपी दियंती। ये मात्राधिक गपीबाटा आमर बेले बेले दुखर कारण मध्य होई थाए। आज से भाई एक मु गप नहीं कि आपण मान पाखक आसी
ଯେମିତି ଆମେ ଯେତେବେଳେ କାହା ସାଙ୍ଗରେ ଗପନ୍ତି ସାମ୍ନା ଲୋକର ଆବଶ୍ୟକତା କ'ଣ, ସାମ୍ନା ଲୋକର ପରିସ୍ଥିତି କ'ଣ ଆମେ ବୁଝନ୍ତିନି, ବାସ୍ ଆମେ ଗପି ଚାଲନ୍ତି। ଏଟା ବି ଆମେ ଭାବନ୍ତିନି କି ତାର ଶୁଣିବାର ଇଚ୍ଛା ଅଛି କି ନ ଅଛି, ବୁଝିଲେ। ସେଇଭଳି ଗୋଟେ ଟପିକ୍ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ଆଣିଛି, ଭାବୁଛି ଭଲ ଲାଗିବ ଭିଡ଼ିଓଟି। ଆଉ ଗୋଟେ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟର କାହାଣୀ। ସେ ଶିଷ୍ୟ ଜଣକ ଏହିପରି ଭାବରେ ଥିଲେ ଯେ ଯାହା ତାଙ୍କ ଭିତରେ ଯୋଉ ବି ଟିକେ ବି ଯାହା ବି ଜ୍ଞାନ ଥିଲା ସେ ଜ୍ଞାନଟା କିଏ ପଚାରୁ ନ ପଚାରୁ ସବୁ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କ ଆଗରେ ସବୁ ସାଙ୍ଗସାଥୀଙ୍କ ଆଗରେ ବାସ୍ ଖାଲି ଗପି ଦଉଥିଲେ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ତାଙ୍କର ସମ୍ମାନ ଧୀରେ ଧୀରେ କମୁଥିଲା। ତାଙ୍କୁ କେହି ପଚାରୁ ନଥିଲେ କି ତାଙ୍କ ସହିତ କେହି ଭଲ ବ୍ୟବହାର ମଧ୍ୟ କରୁନଥିଲେ। କହିଲେ ଇଏ ତ ସବୁବେଳେ ଜ୍ଞାନ ବାଣ୍ଟୁଛି, ୟା ସାଙ୍ଗରେ ଆମେ କ'ଣ କଥାବାର୍ତ୍ତା ହେବା। ପ୍ରଥମେ ନ ଶୁଣିକି କଥାକୁ ନ ଶୁଣିକି ତାପରେ ସିଏ କହିଦଉଥିଲେ କିଛି କଥା। ଏଇଭଳି ସେ ନିଜେ ବି ଜାଣିପାରୁଥିଲେ ଯେ ମୋର ଏଇ ଅଭ୍ୟାସ ଯୋଗୁରୁ ମୁଁ ଦୁଃଖୀ ଆଜି ରହିଛି। ସେ ଦିନେ କ'ଣ କଲେ ନା ଗୋଟେ ଗୁରୁଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ। ସେ ଶିଷ୍ୟ ଜଣକ ଯାଇକି ତାଙ୍କ କାହାଣୀ କହିଲେ ଯେ ମୁଁ ଏଇଭଳିଆ ଅଧିକା ଗପି ଦଉଛି ଯୋଉଥିରେ କି ମୋର ମାନ ସମ୍ମାନ କମି ଯାଉଛି, ମୋ ସାଙ୍ଗସାଥି ମାନଙ୍କ ପାଖରେ, ମୋର ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କ ପାଖରେ କମି ଯାଉଛି। ସେଠୁ ସେ ଗୁରୁଜଣଙ୍କ କହିଲେ ଯେ ମୁଁ ତମର ଏଇ ଯୋଉ ଅତ୍ୟଧିକ ଗପିବା ମୁଁ ବନ୍ଦ କରିପାରିବି କି ନ କରିପାରିବି ମୁଁ ଜାଣିନି, କିନ୍ତୁ ମୁଁ ତମକୁ ସେଟା ଆପଣ ନିଜେ ନିଜେ ଧୀରେ ଧୀରେ କମେଇବେ, କିନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ 5ଟା ପରିସ୍ଥିତି ଏମିତି ବୁଝେଇବି ଯେ 5ଟା ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣ ଚୁପ୍ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ବା ତୁମେ ଚୁପ୍ ରହିବାକୁ ଯଦି ଆପଣ ଚାହିଁବେ କି ତୁମେ ସେ ଶିଷ୍ୟ ଜଣଙ୍କୁ ଯଦି ଚାହିଁବେ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ସେଇ 5ଟା ପରିସ୍ଥିତିରେ ସବୁବେଳେ ଚୁପ୍ ରଖିବା କଥା। ମୁଁ ସେଇ ବିଷୟରେ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବି। ସେ 5ଟି ପରିସ୍ଥିତି କ'ଣ, ଆପଣମାନେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶୁଣନ୍ତୁ। 1ରେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ଅନୁଭବ ହବ ଯେ ଆପଣଙ୍କ ଭାବନାକୁ ଶବ୍ଦ ଦ୍ୱାରା କେହି ବି ବୁଝିବେନି, ଆପଣ ଯାହା ବି କହୁଛନ୍ତି କେହି ବି ଶୁଣୁନାହାନ୍ତି ବା କେହି ବି ବୁଝିପାରୁନାହାନ୍ତି, ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣ ଚୁପ୍ ରହିବେ। 2ରେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ଜଣା ନାହିଁ କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ କହିବାର ଅଛି ବା ସେଇ ବିଷୟରେ କୌଣସି ଉପୁଜିଥିବା ପରିସ୍ଥିତି ଉପରେ ଆପଣଙ୍କର କୌଣସି ନଲେଜ ନାହିଁ, ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ବି ଆପଣଙ୍କୁ ଚୁପ୍ ରହିବାର ଅଛି। ଗୁରୁ କହିଲେ ଆଉ କୋଉ ପରିସ୍ଥିତିରେ ଚୁପ୍ ରହିବେ? 3 ନମ୍ବର ପରିସ୍ଥିତିରେ ହେଲା ଯେତେବେଳେ ବ୍ୟକ୍ତି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ତୃତୀୟ ବ୍ୟକ୍ତିର ନିନ୍ଦା କରୁଛି, ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣ ଚୁପ୍ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। କାରଣ ସେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଅନ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିର ନିନ୍ଦା କରୁଛି, ସିଏ ତାର ସାଙ୍ଗରେ ଖରାପ ଅଛି ବୋଲି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କହୁଛି, ଆଉ ଯେତେବେଳେ ତାର ଭଲ ଆପଣ ଯଦି ସେଠି କିଛି କହିବେ ତାର ଯେତେବେଳେ ତାର ଭଲ ହେଇଯିବ, ସେତେବେଳେ ସେ ଆପଣଙ୍କ କଥାଟି ଯାଇ ତା ପାଖରେ କହିବ, ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣ ଚୁପ୍ ରହିବେ। 4ର୍ଥ ପରିସ୍ଥିତିରେ କ'ଣ ଜାଣିଛନ୍ତି? ଯେତେବେଳେ ସାମ୍ନା ଲୋକ ଆପଣଙ୍କୁ ରାଗିକି ବା ଚିଲେଇକି ବା ଘୃଣା ଭାବରେ କିଛି କହୁଛି, ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣ ଚୁପ୍ ରହିବେ। ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣ ଚୁପ୍ ରହିଲେ ଯେତେବେଳେ ସେ ଆପଣଙ୍କୁ ବୁଝିଯିବ, ନିଶ୍ଚିତ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ ଆସିବ। ଆଉ 5ମ ପରିସ୍ଥିତିରେ ହେଉଛି କୌଣସି ଲୋକ ଯଦି ତାର ଦୁଃଖ ଭରା କାହାଣୀକୁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କହିବାକୁ ଆସିଛି ବା ସିଏ କିଛି କହିବାକୁ ଚାହୁଁଛି, ସେତେବେଳେ ଚୁପ୍ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। କାରଣ ସିଏ ହୁଏତ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କହିକି ତା ମନଟା ଶାନ୍ତ କରିଦେବ। ସେଇ ଟାଇମରେ ଯଦି ଆପଣ ତାକୁ ଉପଦେଶ ଦେବା ଆରମ୍ଭ କରିବେ, ସେ ଉପଦେଶ ତାକୁ ଜଣା ଅଛି, କ'ଣ କରିବାର ଅଛି ତାକୁ ଜଣା ଅଛି, ତଥାପି ସେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ତା ଦୁଃଖ କହୁଛି, ଯଦି ଟିକେ ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ ଶୁଣିବେ, ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ କିଛି କହିବା ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ଚୁପ୍ ରହିବେ। ଯଦି 5ଟି ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣ ଚୁପ୍ ରହିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବେ, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ମାନ ସମ୍ମାନ ସବୁଥିରେ ଜୟ ଲାଭ କରିବେ। ଭାବୁଛି ନିଶ୍ଚିତ ଭଲ ଲାଗିବ। ଯାହା ବି ହଉ, ଛୋଟ ହଉ, ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ଉପସ୍ଥାପନା ରଖିଛି। ଆଉ ଯଦି କିଛି ଭୁଲ ଥାଏ ନିଶ୍ଚିତ ମୋତେ କ୍ଷମା ଦେବେ। ରହୁଛି, ପୁଣି କଥା ହେଉଛି।